तालुकाम बंजारा समाजे से हमार आजेरे आरक्षणेर बारे मा हम से एक व्यासपीठे बेटे छा, से समाजे, से धर्मे सारू हम से आता एक जग बेटे छा। आणि मन आनंदेर वात की मारो समाज आता से एके लिंबेर झाडे हेट जर बेटे छ, तो हमारे जे काही डोकरी डोकरा केते ते की लिंबेर झाडे जर न्याय मळेवाळो छ करन, हम से वे लिंबेर झाडे हेट बेटे छा। महाराज की। आणि आजेरे हमार से मीडियावाळ, पत्रकार, से तमाम मार से युवा पीढ़ीवाळ, कास्तकार, से कर्मचारी, हमार से माता भगिनी, अतेर से अधिकारी लोग भी से उपस्थित छ, शांतता सारू आता से उपस्थित छ। म हमारे समाजरे धर्मगुरुरे नातेती म आता उपस्थित छु। बरेच दिनेती हमारो ई लढा छ, आपण हबाल बरेच से लोग के ये आरक्षणेर बारे माई आपण सारी बात समजान के आपणेन लोकशाहीरे संविधानेरे हिशोबेती न्याय मळ जाय असो मन अपेक्षा छ। म सरकारेन रामराव बापू 1948 ती पहिलो अधिवेशन जना पोरादेवीन लिदो तो, जना हमारो दादा आमदार गजाधर राठोड साहेब र, ओर सोबत हमारो दुर्गादास जी दादा र, राजाराम महाराज, राजाराम नायक, आत्माराम नायक र, हमारो बाबू सिंग नायक पोवाळो र, हमारो भानावत नाईक साहेब र, से वे पहिलो अधिवेशन पोरान लिदे, दुसरो अधिवेशन छे काही जिंतुरेम लिदे, तिसरो अधिवेशन छे काही लोहरदगाम लिदे। कसे सारू लिदे की हमार समाजेन न्याय मळे सारू लिदे ते। हमारो न्याय आणि आजे कालेरो छेई छा। ई जे हैदराबादेरे गॅजेटेनुसार आपण जे काही हक्क, आरक्षण हक्क मळेवाळो छ, ई वात छे काही हमार डोकरी डोकरा कनती आरी छ वात। हम 14 पिढीती ऊत घालरे छा आणि हम भगवानेन अरदास कररे छा की भगवान, हमार गोर रणेम, जंगलेम, खोळाम रेवाळो समाज छ, ये समाजेन हमनेन केरी भी आरक्षणेन न धोका लागता हमार हक्क हमनेन मळी चाय। कारण रामराव बापू भी प्रयत्न किदो, महाराष्ट्र मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेब भी खूप काही प्रयत्न किदो, पण जना नाईक साहेब र, जना काही देशेरो, आंध्र प्रदेशरो मुख्यमंत्री ब्रह्मानंद रेड्डी रामराव बापूर वात सांभळताणी आंध्र प्रदेशेर गोरमाटीन आदिवासी सवलत दिनो, SC सवलत दिनो। आपणेन भी थोडीशीको ब्रेक लागगो छ। आज हमार युवा पीढ़ीवाळ घणे ताकतेती संघर्ष कररे छ। आपण संघर्ष ही आपण न्यायती हक्क मांगा। आपणो हक्क मन जरूर मळीय। लारा नाईक साहेबेरो नांदेडे माई बडो बद्दो पुतळा स्थापना हुई। जना गृहमंत्री होता आयो तो, जना गृहमंत्री केलागो, गुरुजी एक बार तुम नांदेड़ दिल्ली आओ करन। तो ई वात म कालेन सुनील दादा मार तबेदार पड़ी र, मार दादान निमंत्रण देता है तो बलान क्यो कि हमारा समाजेर तू विचार कर करन। आज 12 महिनान नवरात्रेन देशेरो पंतप्रधान आज ओर 75रो जन्म दिवस, आपण वो जन्म दिवसेरे 12 महिनान पोहरादेवी मण्या मार दर्शन करेन आयो। देशेरो मुख्यमंत्री, महाराष्ट्रेरो मुख्यमंत्री पोहरादेवीन पाच वेळा आन चलो गो। काही काही लोक केते ते एक वेळा जर आया तो परत चलो जावाच, पण आपणेन धर्मो ताकद छ की मन समाजेन न्याय मळे करन मुख्यमंत्री, उ दोई उपमुख्यमंत्री आणि पंतप्रधान गृहमंत्रीन म विनंती अर्ज देवेलो छु की मार हक्क मन जरूर मळे चाय। मार गोर गरीब गोर छ, वतरा काही धनवान छेई छा। काल लारा हमारो, लारा काही लोक उपोषणेन बेटे ते, कोण छे काही से लोक साथ दिने, पण हमनेन साथ देवाळ कोई छेई छा। हम साटा काटेवाळ, वावडी भाटा फोडेवाळ, रोडे काम करेवाळ छा। हमनेन एकच सरकारेर धोरणेती हमार हक्क हमनेन मळी चाय, या हमनेन असो एक अपेक्षा छ, आणि हमनेन जरूर हमार हक्क हमनेन मळ जाय, कारण हमनेन आशा भी छ। का की देशभरेम देखरे छा, 32 जिल्हा माई, सारी जिल्हा तालुका माई एकच वात छ की समाजेन न्याय मळणी चाय करन। तो सरकारे धुनेती आपणेन न्याय मळीय। तम से तावड़े माते आयचो, एर बदल म मर्यामान सेवा भायान प्रार्थना करू छूं की भगवान हमार जे काही समाजेर अपेक्षा छ, वो अपेक्षा दूर वेजाय, असो म अपेक्षा बाळताणी म रजा लू छूं। जय सेवालाल, जय सेवालाल।